वाह क्या बात है, क्या बात है, जोरदार ताली होनी चाहिए सोनी कुमारी जी के नाम पे। कहना कि ईमानदार कर थाप बाजेला, बांसुरी कर ताल मिलेला। कहना कि ईमानदार कर थाप बाजेला, बांसुरी कर ताल मिलेला। हमरे कर झारखंड कर संस्कृति झलके लागेला। जुड़ल रहो आज करे स्पेशली हमरे धन्यवाद, हमरे आशीर्वाद देवे आई आज कर सुपर स्टार आज हम सोनी जी के दिल से धन्यवाद। इसने जीवन में आगे बढ़ते रहे। जन्मदिन कर ढेर सारा शुभकामना, ढेर सारा बधाई। और छठू महली महुआ जाड़ी की ओर से 50 रुपया का पुरस्कार आया है। कीबोर्ड मास्टर चमरू दादा के नाम पे 50 रुपया का पुरस्कार आया है। हमारे लिटिल स्टार म्यूजिकल ग्रुप के कीबोर्ड मास्टर छठू जी महुआ झाड़ी है ना, बहुत सुंदर। और भाई लोग डांस हो रहा ना, एक बार हल्ला तो हो जाए भाई लोग। क्या बात है चश्मा वाले भैया, पूरा खतरा बास है ना। मेरा भाई लोग ब्लैक टाइगर हो ना। और हीरा बेटा मैंने भाई क्या थी का, क्या बात है। और हमारे कर बहन मन दीदी मने पूरा खुल के नाचे है, अपना गांव है ना। इनके बाद तैयार रहेंगे अविनाश नायक जी एक गीत के बाद सोनी कुमारी जी। चलिए सोनी जी, नया वाला ट्रेंडिंग वाला है ना। आज सूचना है, एक किसी बाइक लगी है JH 01 BF 9646, ये बोलेरो है, स्विफ्ट स्विफ्ट डिजायर यही है। ये गाड़ी है भैया JH 01 BF 9646। जिनकी भी है उनको गाड़ी को हटा देंगे थोड़ा सा, वो भाई गाड़ी निकालने वाले हैं, जिनका भी है आप उनको निकाल देंगे थोड़ा सा। JH 01 BF 9646। चलिए सोनी जी, इनके बाद अविनाश भैया आप तैयार रहेंगे। हेलो, चलो हमार चमरू दादा कते सुंदर म्यूजिक के बजाता है। हेलो हे, चलो करम भी नच के गाते हैं, देखो करम गाना सुनाबो। हेलो हे, हाय रे सोना, यो रे ले कर दुई दिल दुई दिन ले साला दयरा रे साला दयरा काले ए सोना मोरा ले करा दुई दिन दुई दिन ले। बहुत बहुत धन्यवाद। जोरदार जोरदार।